जय सरना। सरना आयो एकासे प्रकट रूप नू बरआ लक्की रई अदिन एरा। इन्ना सरना झंडा गही रूप नू प्रकट मना मना अपना शक्ति रूपन एदआ लक्की रई। होरमा कुँड़ुख़ भइयोर सरना आयोन विश्वास नना और होरमर अपना अपना जीवनन, अपना अपना जिंदगिन सुधार और उद्धार के रास्ता नू ओन्दरआ। ये जो एन एदआ लक्कदन झंडा जो तागरआ लक्की रई, ये झंडा कंजगी पद्दा, ब्यासी, नरकोपी, राँची, झारखंड ता ये जो पद्दा रई, आ पद्दन तन एदआ लक्कदन। ईद बबलू उराँवस गही एड़पा नू एकासे सरना झंडा चाली नू गड़चकम अन्नेम भितरे, कोठा भितरे एकदम चाला आयो झंडा गही रूप नू प्रकट मंजा केरा। बिनती भजन मंजका के बाद नू जब भितरे एम भजन नना हेलरकम, आ बेरिम ई रूप नू चाला आयो एथरआ हेलरा। तो होरमा कुँड़ुख़ भइयोर बरा झंडा गही अक्कुन जो शक्ति रई, आ शक्ति रूपन एरा और अपन ख़ोंड़हा इन्ना जो तितिर बितिर मंजकी किरकी रई, इदिन समटआ गे चाला आयो अपन तरते शक्ति रूप नू बरअर की प्रयास नना लगी। अक्कु नाम भी चाला आयो गही तिंका डहरे नू, धर्मेस गही तिंका डहरे नू, पुरखर गही तिंका डहरे नू एका गे ई झंडन विश्वास नना और अपन अपन एड़पा नू, अपन अपन चाली नू ये झंडन गड़आ और पैरी पुतबारी पूजा नना। संगे संगे बृहस्पतिवार वाला कम से कम 1 या 2 घंटा नमा गे ओन गुसन संगे मिलरअर की चाला अड्डा नू या एकअम सुविधा के अनुसार एकसन व्यवस्था बढ़िया मनो, असन टाइम चिअना मनो, ताकि नाम ओन्टा बढ़िया से रओत, समटरोत और अच्छाई और सच्चाई के रास्ता नू एका ओंगोत। दगे एन अंतिम बेड़ा फिर बआ चाहोन कि नीम जरूर से जरूर बरके एरा। जय सरना।